रिया, बाबू रुक्के मारण लाग रहा है यार, जल्दी तैयार हो ले, नहीं रोले करेगा बाहर ना जाण दे। बस आई 2 मिनट। जल्दी आ जा, चालूं मैं। तैयार तो मैं होण लाग रही हूँ, पर माँ ने तो मेरे तै कही है ना जाण की। ठीक है, देखी जाएगी। तगाजा कर ल्यो, मन्ने सुणवाओगे। थारा तो के मना बिगड़ना सै। चल। हो गए तैयार? हाँ, हो गए। तन्ने भी लुगाई कतनु चाले पाड़ रखे हैं। क्या हो गया? इतना क्यों छो मारया है? ना, कदे किसे प्रोग्राम पे टाइम पे पहुंचण देगी कि नहीं पहुंचण दे? इतना तगाजे तै ना जाया करें प्रोग्राम पे। दे राणा सिंह। चलो बाबू। चल बेटा, चल, चल। आए, तू कित तैयार हो रही सै? तैयार होने का क्या मतलब है? गैल चलेगी या? या क्या करेगी जाके ने? क्यों? मतलब बेइज्जती करवाओगी के उड़ै? क्यों म्हारी नाड़ नीची करवाण पे लाग रही सै या? किसी बात करण लग रही है तू? पूरे परिवार का बुलावा है, तो चालें नहीं के सब? हाँ, सब चालेंगे, पर या ना जावे। बेइज्जती कोन्या करवाणी हमने अपनी, इन्हें गैल ले जाके ने। क्यों माँ, या क्यों कोन चालेगी? अरे इसमें बेइज्जती कौन सी बात हो जाएगी? कित लेके जा सै इसने? ये ले जाण जोगी सै? तन्ने न्यू बेरा लुगाई सौ सौ ढाल की बात बूझे सै। क्या जवाब द्यूं मैं? आए माँ, लुगाइयां का तो यो ही काम सै चुगली करणा। अरे इब जमाना बदल रहा सै। खुद कही रे बाबू कहण लाग रहा, अक सारा परिवार ना आणा सै। कोना जाणा, सारा परिवार जागा पर या नहीं जागी। माँ किसी बात करे सै, या भी तो परिवार में सै, क्यों नहीं जागी? ठीक सै, इन्हें लेके जाओगे तो मैं टाल कर दूं सूं, पर ना मेरा पोता जागा। आए माँ, तेरा तो जाणा और भी जरूरी सै, तू बड्डी सै। ये फैसला थारे हाथ में सै। माँ, मैं टाल कर दूंगी, कोई बात ना, थम सारे चले जाओ। न्यू क्यूकर टाल करेगी या? चालेगी या भी। बाबू, वो भी घर में कोई कोन्या, कोई बात ना, मैं घर ने संभाल लूंगी। के बेरा थमने कितनी वार हो जाण में, थम जा आओ। बाबू, माँ लुगाई तै के लेणा देणा है अपणा? अपणा घर जरूरी है, लुगाई जरूरी है अपने। उड़ै लुगाइयां का काम सै, तम तो मर्द माणस सो, एक ओड़ ने जाके बैठ जाओगे। जो मन्ने देणे सै। माँ, इसने नहीं लेगी, फिर के जवाब देगी उड़ै? मैं आप दे दूंगी। थोड़ा समझदारी तै काम ले ले, उड़ै न्यू भी बूझण ए पावेंगे, अक बहू ने क्यों ना लाई छोटी ने। उसका जवाब सै मेरे धोरै, और इसने ले जाए पाछे जो लुगाई सवाल करेंगी ना, उनका जवाब कोन्या मेरे पे। दादी, दादी, ले चलो ना। ना बेटा, कोना लेके चालें। मेरा ना छोरे ताईं भी के घोल के पै रख्या सै, इससे की मेरे में बोले है। बाबू, या कोन जाती तो मैं भी कोन जाऊं। माँ ने अपने बालक तो दिखते कोनी, बाहर के लोगां की बात दिखे है बस। तू क्या करे आड़ै रह के ने? चल। हाँ, ठीक है माँ, तम क्यों रे रुको हो, जाओ तम तो। अच्छा, मैं उठै चल जाऊंगा बाबू, फिर मेरे तै कोनी पूछेंगे उठै रिश्तेदार, सारे सवाल जवाब कोनी करेंगे मेरे तै? मान जा मका। मान रही सूं। बाबू, खुशी का माहौल है, क्यों बहसबाजी करो हो? चले जाओ ना। ये वार ना होती होगी ना, आधा घंटा हो लिया आड़ै खड़े होकर ना बहस करते ने। तेरे काम में ही शेष है। चल, चलेंगे। चल बेटा, आजा। ठीक सै बेटा। आजा। अरे चल तू तो। मैं कोनी आता माँ। नू दिमाग खराब कर दे यार माँ। आपने न्यू कहना जरूरी था कि या ना जावे तो मैं भी ना जाऊं? माँ के स्वभाव का के बेरा ना है आपने? रिया, किसी बात करे है यार, मैं उठै जाकर रिश्तेदारी में के मुंह दिखाता यार सबके स्यामी यार। ठीक है, कोई बड्डी बात ना थी, किमे भी कह देते, घर में काम हो गया था, तबीयत खराब थी, इब न्यू गए, माँ बाबू बेरा के सोच रहे होंगे, अब इसकी लुगाई ने ना लेगे ना, ज्यांते ना गया यो छो में। भड़क ना ले इस चीज की, ठीक है? बाबू ने सारा बेरा है, माँ किसी अर मैं किसा हूँ, ठीक है ना? बेरा तो है, पर श्याणा वा ए बात, क्यूकर न क्यूकर लड़ाई ने दाबा ना, उतना अच्छा हो सै। किमे लड़ाई कोनी यार, इब तन्ने छोड़ के जाऊंगा के, किसी बात करे यार? ठीक है, रोटी घाल ल्या दूं। प्रिया, आज दिमाग खराब तो हो गया, ठीक है, चल एक काम कर, रोटी छोड़, आज तन्ने बाहर रोटी खुआ के लाऊंगा यार। ना ना, बाहर रहने दो, वे तो 1 घंटे में उल्टे आ जाएंगे, फिर घर में कोई ना पाओगा। खड़ी हो, टेंशन ना ले, चल आ लेंगे आपां उनतै पहले। आजा बेटा। प्रोग्राम तो देख कितना बढ़िया कर रखा था, पर सब नू बूझे थे, अक वा छोटी बहू कड़े गई, बता के जवाब देता मैं उनने। तो बाबू, बूझे क्यों ना गे, किते भी जावे है, प्रिया तो रौनक सी लगा दिया करे। हाँ, हाँ, जाके आ गए ना, ये मुंह ना बंद कर ल्यो। सारी हाण उसे का नाम जबान पर आ रहा सै, वो तो न्यारा किमे दिखता ए ना इनने। तो माँ, वा भी घर की सदस्य है, अर घर का बालक गेल नहीं जाओगा ना, तो लोग बात बनावेंगे। ठीक सै, चलो, काम कर लो इसके अपना। दिमाग में गेरे कौन? बेटा, एक गिलास पानी ले आइए, मैं बाहर बैठा हूँ। ठीक सै बाबू, ले आऊं। प्रिया, ए प्रिया, कित सै ए? माँ बोलदी ए कोनी, सो तो नहीं गई सै? आए, सोवै थी किते, वा तो कदे सोया ए ना करे। ये बोली भी कोनी। ले देख। के बात सै? घरां सै भी के ना, कित जा री सै वा इबे? आजा बेटा, देख, इस लुगाई तै इतनी बार कह राखी है अक छोरे नै हल्के कपड़े पहरा लिया कर, गर्मी में कसूता भुंडा हाल होगा छोरा का। ले बटन खोलूं बेटा। दे आई के बाबू नै पाणी? हाँ, दे आई पाणी तो, मैं बदल दूंगी, रहण दो। बदल दिए, देखिए गर्मी में। मन्नै आप तै एक बात करनी थी। हाँ, बोल। यो माँ का स्वभाव ना कती अच्छा नहीं लगता प्रिया खातर। इब के कर सकां, ना माँ नै कुछ कहण जोगे। वाए बात सै, कमां भी गए तो वा मानै तो कोनी। एक बात बताओ, या के उसके हाथ में सै अक बालक कदे हो जा उसके? वो तो भगवान चाहेगा उस दिन होंगे। माँ का तो है ना, शुरू तै ए स्वभाव इसा है। तन्नै तो आए 7 साल होए हैं, मैं ओड़ था ना जद तै देखण लाग रहा हूँ। तो फिर एक बात बताओ, के घर में बालक कोनी? यो रह यार, हैं? विक्की का भी यो ए सै और अपना भी यो ए सै, कोई भेदभाव थोड़ी ना सै। आपां तो समझां या चीज, माँ तो कोनी समझदी। आए बात सै ना, पिछड़ी सोच सै, समझ में आवै भी क्यूकर, पर थोड़ा बहुत समझा दिया करो, थम बड्डे सो। के समझा ले, उसनै बोलण नै चाले तो खाण नै आवै हवा। थमनै तो न्यू ही लागै सै अक प्रिया नै जो माँ बोलै सै ना, बस न्यू ए सै, पर इसी बात ना सै। मेरे हाण की सै प्रिया, मैं जाणू सूं औलाद ना होण का दुख के होया करै। स्याणी, वो दुख तो किस्मत का है, अर इस दुख का के कर ले जो माँ उसके गेल्यां पड़ी रहवै है। न्यू तो ठीक कहो सो, प्रिया घणी समझदार है, सारी सुण ली है, अर किसे आगै ना बता, ना अपणा घर का आगै बतावै कदे। कितनी बार फोन आवै, उसकी माँ बूझै, उसका भाई बूझै, कदे नहीं बतावै कि इस घर में के चाल रहा है। और तो और कई बार मैं बूझूं ना, जद मन्नै भी न्यू कह देगी ना, मन्नै बुरा ना लागता माँ की बातां का। या तो तू सही कहवै है, जा जांदी ना कोई इसी उसी, फिर बेरा पाट जांदा माँ नै भी। वाए बात सै, बेरा तो पाट जाणा चाहिए माँ नै। माँ भी तो एक लुगाई सै, लुगाई होके दूसरी लुगाई पे इतना अत्याचार, और जब माँ के गेल इसी हो जाए तो? बेरा नहीं पाट जा और माँ नै, रो आंखां म्ह गूठे दे देगी ना। कोई बात ना, चिंता करे तो किमे ना हो, वो तो होगा ना उस दिन होगा। मैं न्यू करूँ सूं, घेर में जा आऊँ सूं, प्रिया तो मन्नै लागै बाजार में जा रही सै, आवेगी इतणै काम पड़्या रहेगा। ठीक सै, मैं बदल दूंगी इसके। हाँ, मैं न्यू ही कहूँ थी, आप बदल दे उसके लत्ते। जा बेटा, कपड़े बदल ले। आजा बेटा कमरा में। फिर कहवै तो माड़े लागै सैं, हम आती भी ठाडे रहवैं हों के तै। क्यों बड़बड़ाती आण लाग रही, के बात होगी? के बात क्या होगी? देख ले, थोड़ी सी बार ताईं घर तै बाहर गए थे, इतनी बार में घर तै लिकड़ गई। चले गए होंगे किते घूमण फिरण। घूमण फिरण के चली गई, बाजार में जा रही सै। फिर गलत बात सै बाजार में जाणा? अक बाजार में भी उसनै नू बूझणी है, आड़ै क्यां तै आई है तू? क्यों, अपणे घरां नहीं टिक्या गया? नू नहीं दिखता घर एकला सै? तू एक काम कर दे, उन्नै बांध जुड़ के भीतर क्यों ना गेर देती? कित ना लिकड़ेगी अर ना कोई बूझेगा अक कित हांडै है। घणी हिम्मत लेण की जरूरत ना सै, तेरी को चालती ए कोन्या, अर तू क्यों इतना बड़बड़बाजी करया करे? या बात तो सही, चालती तो सै कोन्या, पर के करूं, बिना हाड की जीभ सै, बिना कहे रुक्या ना जांता। तो रुकणा सीख ले, कोई फायदा ना सै इतना बोलण का। तू या दो बात मत ना करया कर, अपणे बालक सैं वे, एक हांडी में दो पेट ना करया करें। ठीक सै, ठीक सै। आ देख, वे आगे। फिर तेरा दिमाग गोड्यां में सै, जा रहे थे आ भी गए। जब मैं भी तो वाए कहूँ सूं, आगे। आगे। देखो माँ बाबू आगे, इब दो बात और माँ सुणावेगी। तो इतने क्यों डरे यार, किमे गलत थोड़ी कर राख्या आपां नै। जा, भीतर चली जा। कित जा सै, उरे नै बात सुण। कित तै बूझ के गई थी तू? किस तै बूझ के गई थी माँ? मेरे गैल गई थी। क्यों, क्या जरूरी था? मैं इन्नै घर नै काम ताईं छोड़ के गई थी, अक सलाने करण ताईं छोड़ के गई थी? तू इसनै नू ना छोड़ के गई थी, घर नै संभाल लिए। तू नू छोड़ के गई थी, उड़ै शर्म आओगी तन्नै बतांती हाण लोगां तै। तो इसनै आड़ै घरां न्यू भी छोड़ के ना गई थी, अक या बाजारां की सैर करे। ना, तन्नै अपणे टाइम पर कसर छोड़ी थी क्यां की? नई फिल्म लाग्या करती, जब नू कह रही दिखा के ल्या मन्नै, घर क्यां तै लुक लुक के दिखा के ल्याया करता तन्नै मैं। फिर दिखा के ल्याया करता था, तेरे घर क्यां तै सारी खुशी दी है मन्नै, और इसने क्या दिया हमारे ताईं? तो कसर क्यां की छोड़ रखी है इसने, नू बता दे नै। कर के दिया इसने? कर के दिया, एक बार कितना दिया है, हो जाएगा वो भी। हो जाएगा, कद हो जाएगा? माँ, तू बात बात पे इसने क्यों ताने दिया करे? कदे एक हाथ ताली कोनी बाजे, तन्ने बेरा इस चीज का। अरे ये तो सब भगवान की मर्जी है। छोरे के मैं घणा बड्डा नहीं हो गया सै, दे दिया, दे दिया, इसका मतलब यो थोड़ी है, तू घणा या माथे पकेगा इसका। स्याणी, दिमाग ने ठंडा राख ले, बालक समझदार हो रहा है और अपने हक की बात तो कहवेगा। माँ, के रोला कर राख्या है? अरे के रोला कर राख्या सै? तीनों जने मेरे सिर पर चढ़ रहे सैं, बोलण ना देते। माँ, तन्ने कोई बोलण तै रोक सके है, जो ये रोकेंगे तन्ने? हाँ, तू और इनके ना हो जा। ये कम थे? मैं किसके ना हो गया? हक की बात कहूँ हूँ तन्ने। बाहर ने के रोला माच रहा सै, माँ अर विक्की जोर जोर तै बोलण लाग रहे सैं। देखूं सूं जाके। सारे के सारे मेरे सिर पर चढ़ जाओ, और तो किमे काम सै ना, ये थोड़े थे, तू और लग गया इनकी मात लेने। माँ, तेरे सिर पर कौन चढ़ सके है? माँ, कितनी जोर जोर तै बोलण लाग रहे हो, पड़ोसी सुणे सैं, के सोचेंगे? ये के सोचेंगे? देख ले ना इनने, क्यूकर एकले कट्ठे होकर ना मेरे सिर पर चढ़ रहे सैं, कुछ बोलण नहीं देता मन्ने। इसके या बात समझ में ना आवे बेटा, अक गाम राम सुनेगा तो कितनी बेइज्जती होगी म्हारी। विक्की, न्यू कर, प्रिया ने लेके भीतर जा। माँ, या अच्छी बात ना सै। गाम की तो कहवै सै, तू घर की होके भी इसने ताने मारे जा सै। आए, तमने और किसे की दिख जा सै, तमने मेरा दर्द कोनी दिखता, मेरे ऊपर के बीत रही सै? माँ, दिखे सै हमने, तेरा दर्द भी दिखे सै, तेरा एकली का दर्द थोड़ी सै, उसने भी तो दुख होता होगा इस बात का। उन्ने दुख होता हो ना, पर तो उन बातां पे किमे असर हो जा उसके। माँ, वही पुराने रीति रिवाज सैं तेरे तो, होना होगा ना जब आप हो जाएगा, और कलेश ना करया कर घर में। चलो जी, भीतर चलो। मैं तो दुनिया तै जवाब दे दे छिकली। या बात समझ ले तू। अर जब ब्याह छोरा, क्यूकर झोली पसार के गए थे, अक अपनी छोरी दे दो मन्ने। अर इब इतना दुख देन लाग रही तू इन्ने। फेर घर में बहू क्यां तै आया करे सै, न्यू बताइए। हो जाएंगे बालक ठीक, थोड़ा समय लाग्या करे इन चीजां में। ना, थाम लगाऊंगी मैं इसका, अक दोबारा मैं चलूंगी। जा, मेरा खून मत ना पीवे तू। हाँ, मैं तो तेरा खून पीण लागी, मैं खून पीऊँ तो इतना झोटा सा ना पावे। किमे कहो भी मन्या। बेरा ना कद अक्कल आओगी भाई। कुणाल, बेटा तैयार कोनी होया इब ताईं तू? पापा, मम्मी ने अभी तक तैयार ना करया हूँ। चल, मैं तेरी मम्मी ने बुला के ल्याऊँ हूँ। उसने नू ना बेरा, गेले जाना था इसके स्कूल में आज मन्ने। या लुगाई भी है ना, बेरा ना क्यां के काम में बड़ी रहवे। अरे, ये काम बाद में भी हो सके हैं, टेम देख लिया कर, के हो रहा है। के बात होगी? वो छोरा तैयार कोनी करना स्कूल खातर? ओहो, मेरा तो दिमाग तै ही उतर गई इस काम के चक्कर में। आपने तो बेरा ए है, माँ तो रूसे पड़ी सै, ना एक आधा काम करवा दिया करती। न्यू करो, यो काम तो मैं कर लूंगी, प्रिया ने कह दियो तैयार कर देगी कुणाल ने। चल ठीक सै, मैं प्रिया ने ही कहूँ फिर। और चले जाइयो उसके साथ स्कूल में। हाँ, जाऊंगा, मैसेज आ रहा था फोन पे, और पीटीएम आज उसकी। ठीक सै, जाओ तो कह दियो प्रिया ने। विक्की। हाँ भाई। हो लिया भाई तैयार? हाँ, हो लिया तैयार। चलां? अरे के चालां, 10 एक मिनट रुक, वो छोरा कोनी तैयार हो रहा यार। के बात भाई? तेरी भाभी तो लाग रही घेर में काम। टाइम भी हो गया यार। टाइम तो हो गया, एक बार प्रिया ने कह दे, उन्ने छोरे ने तैयार कर देगी। अच्छा, पहले बता देता, इब कह दूं मैं प्रिया ने, ले रुक। ठीक सै, इतने मैं बाहर बैठा हूँ। प्रिया। हाँ जी। यार, उसने कुणाल ने तैयार कर दे यार एक बार। बेबे कित जा रही है? भाभी परला घेर में जा रही है। और टाइम देख के हो रहा है, ऑफिस में और लेट हो रहे हैं यार हम तो यार। ठीक सै, इब्बे करूँ। अरे नू कितने दिन उदास रहोगी नू प्रिया? भगवान ने लिखे जिंदगी में उदासी दी, तो खुश क्यूकर रहूं? इसी बात ना करे यार, तन्ने बेरा इब मैं जीऊँ हूँ, मैं मरया थोड़ी हूँ यार। नू क्यां तै बोलण लाग रहे हो, इसी तो कोई बात ही ना है। तो यार तन्ने मैं नू देख के किस तरह खुश रह सकूँ यार? ठीक है, कोई बात ना। खुश रहा कर, इस तरह मत करया कर, ठीक है? जा उसने तैयार कर छोरा ने। कुणाल बेटा, तन्ने न्यू बेरा है ना स्कूल का टाइम हो रहा है, फिर तू इब तक तैयार क्यों ना होया? चाची, अकेला क्यूकर तैयार होऊंगा? ठीक सै, चल, तन्ने नुहा दूँ, जल्दी से तैयार कर दूँ, आज तेरी पेरेंट्स मीटिंग। कित लेके जा सै इसने? मन्ने तेरे तै सौ बै न्यू कह रखी, छोरे तै दूर रहा करे। माँ, स्कूल खातर तैयार करूँ हूँ। अरे बालक खिलाण ने जी करे ना, और तै अपने जाम ले। माँ, फिर यो भी तो मेरा ही है, यो कोई पराया है? अपने ये ना होते, यो तो तेरी जिठानी का सै। अपना तो पैदा करे, जब बेरा पटेगा अपने के हो सैं। माँ, तमने यो फर्क कर रख्या है, मेरे मन में तो ना है। और फिर जे के हो जाएगा, मैं इसने नुहा दूंगी तो? यो फर्क मन्ने ना कर रख्या, यो ऊपर आले ने कर रख्या सै। ठीक सै माँ, जाओ तम तैयार कर लो। लवा भी मत आकर छोरे करे। आजा बेटा। भगवान, तन्ने मेरी किस्मत में इसे लेख क्यों लिखे? बता, स्कूल में पेरेंट्स मीटिंग सै, मेरा भी जाण का मन था। जाऊं तो सौ बात बूझूं ही छोरे की, पर माँ ने रूस के सारा काम खराब कर दिया। एक आधा काम कर दे भाई, और मैं जा आऊं। बता इब क्यूकर करूंगी। प्रिया, कुणाल तैयार कर दिया? ना बेबे, माँ तैयार करण लाग रही। मैं न्यू कहूँ थी, थम चले जाओ, देख ल्यो एक बार। माँ ने न्यू कोन बेरा कौन से वार ने कौन सी ड्रेस पहराया करे। हाय बेबे, माँ तै किसने कही थी? मन्ने तो तेरे तै कही थी, तेरा भी जोर पड़ गया के इब? ना बेबे, सारे ओड़ ओड़ तै इतनी बात ना सुनाओ, मैं पहले ही बहुत दुखी हो रही हूँ। माँ ने हाथ में तै खोस लिया, बोली, छोरे के ऊपर तेरा काला साया भी नहीं पड़ना चाहिए। फेर न्यू बता, मैं क्यूकर ले लूँ उसने? ए, मन्ने ना बेरा था बेबे, मैं सोची तू ही नाटगी होगी। ना, मैं क्यों नाटूं थी? न्यू बोली, जब बालक खिलाण का इतना ही शौक है ना, तो अपने पैदा कर। ठीक सै, रोवै ना, माँ का तो भूत है ना, वही बेनाम का सवार हो रहा सै। उतरेगा जद उतरेगा, और तू रोया ना कर, घणी दुखी ना होया कर। तो मन्ने न्यू बता दे, इसमें मेरी कोई गलती सै के? बेबे, गलती तो किसे की कोनी, तेरी के गलती होती, वो तो भगवान ने गलती कर राखी सै, बेरा ना कद आवैगा वो दिन जब ये ताने खत्म होंगे। फिर माँ क्यों ना समझती? अरे एक बात बताइए, जब बाबू न्यू जिद कर लेवै तो मन्ने तो एक छोरी भी चाहिए। माँ के तो दो बेटे बेटे सै, कित तै ल्या दे माँ बिना भगवान की मर्जी के? ये तो ना सोचती माँ, जब सोचण लाग जाए तो कलेश ना खत्म हो जाए। के करूँ बेबे, मैं अपने घर क्यां ने भी किमे बताण जोगी ना हूँ। किस तरह बता दूँ, थारे देवर में भी तो कोई कमी ना है, कितनी लाडां तै राखै है। तो तू इतनी चिंता क्यों कर रही सै? अर वो तो ऊपर आला के हाथ में बात सै, हैं? किसे के तावली बालक हो जा अर किसे के टेम लाग जा। बेबे, माँ के तान्यां ने तोड़ राखे हूँ, ना तम तो कदे किमे ना कहते, मन्ने महसूस ही ना होण देते अक मेरे में के कमी है और के नहीं। बस जीजी, या सोच का फर्क सै। माँ जबान पे सारी अनोली बात राखै है, अर वो भगवान भी ना सुण रह्या। के करूँ? चल, भीतर चल। बेरा ना, भगवान ने मेरी किस्मत इतनी क्यों फोड़ राखी है। पैदा होते ही तो मेरी माँ खोस ली और इब मन्ने भी माँ का हक ना दिया। बेरा ना मन्ने यो सुख कद मिलेगा। चिंता ना कर, वो क्या नहीं करै, भगवान के घर में देर सै, अंधेर कोनी। और तेरी भी सुणेगा भगवान, तेरी भी गोद हरी होगी। और तू रोया ना कर बस, देख रो रो के किसा हाल कर लिया है। चल, आज। कितनी बार होगी न्यू कहे ना के चाय बना दो, कोसी कसर नहीं होता। आए प्रिया, इतना ना सुनती के? हाँ माँ। तन्ने न्यू बेरा सै ना, चाय का टाइम हो रहा है। ठीक है माँ, इब्बे बनाऊँ। ना, रोज न्यारी न्यारी कहनी पड़ेगी थारे ताईं। मैं बनाऊँ सूं। मौसी राम राम। राम राम। बिना बुलाए मेहमान, ये क्यूकर आणा हो गया? आणा तो मौसी, रिश्तेदार का तो फोन ना लग गया, अर मन्ने सोची जीजी ती कई दिन हो गया मिल आवां, अर फिर या कन फिर मिलने आ गया मौसी आज। क्यों, प्रिया का क्या जी सूखा था? प्रिया का जी तो के सूखा था मौसी, रिश्तेदारी में फिर भी मिल फेट आवां, जीजी तो कई दिन चक्कर कोन लग गयो है। लो तो हमें छोड़ो ना बातां ने, सेब खाओ, अपना सेहत बनाओ बढ़िया। ओहो, करे ते ही डर सै, जणू पीलिया लेके आया है। मौसी, भगवान चाहे तो पीलिया भी लेके आऊंगा तावला ही। बेरा ना, वो दिन कद आवेगा? आवेगा मौसी वो दिन भी। प्रिया ना दिखे कित सै? रसोई में लाग रही सै। ठीक सै बैठ तू, ले मैं चा की कह दूं उसने। क्या के लाग रही सै ये? दो कप चा बना दे। के बात माँ, बाबू आ गया के? बाबू ना आया, वो तेरा भाई आ रहा सै। भाई आ रहा है? इतनी राजी होने की जरूरत ना सै। और देखे, ध्यान रखिए, कदे फालतू की फाल काढे ना, टाटवे ने बंद रखिए, ना तो बांध के बोरिया बिस्तरा ही बचालता कर दिए तेरे ना, भाई ना माँ, ना, मैं किमे ना बताऊं, और तम भी किमे जिक्र ना करियो भाई आगे। अच्छा, तू मन्ने समझाओगी, के जिक्र करना सै, के ना करना सै? तो माँ, तम भी मेरे ते क्यों समझा रहे हो? जब मन्ने इब तक किमे बताना होता, तो बता ही ना देऊँ। ध्यान रख लिए इस बात का। ठीक सै माँ। कदे तर तर जुबान ना घणी चलावे ना। तावली ही बना ले दे। के बात है, ये मौसी अड्डी अड्डी बात क्यों करे? मैं तो प्यार ते बात करूँ हूँ, और मौसी तेवर में बोल रहा है। और भाई, तेरे घर में सब ठीक ठाक सै? ठीक ठाक है मौसी, तम बताओ, ठीक सो के सारा? हाँ भाई, ठीक ए सै। अर थारे भी ठीक ए क्यों ना रहेंगे, या मनहूस थी, या तो तमने म्हारे घर ने डगा दी। मौसी, न्यू क्यूकर बोलो ताम? ठीक बोलूं सूं। या मेरी बाहण है मौसी। प्रिया, ठीक सै जीजी? हाँ भाई, ठीक सूं। तू सुणा? बढ़िया जीजी। चा पी ले। पीऊँ चा जीजी, बैठ जा। अरे भीतर जाके पी ले और अपनी बेबे गेल्या बतला भी ले। फिर ना तो न्यू कहवेगी, अपने धोरे बैठाए राख्या मेरा भाई, बोलण भी ना दिए। ना मौसी, मेरी जीजी इसी बात ना कहवे, इब तो आया हूँ, बतला लेंगे मौसी, बैठा। कोई बात ना, जा भीतर ले जा अपनी चा ने। आजा भाई। चल जीजी। और भाई, घर ने माँ बाबू सब ठीक? ठीक सै प्रिया, तू बता, ठीक सै के? बस भाई, मैं भी एकदम राजी। बस न्यू थोड़ा टाइम ना लागे, तेरा जीजा के ऊपर काम का बहुत ज्यादा प्रेशर बढ़ रहा है। अर तन्ने तो बेरा है, मैं तो उन्ने की गैल आया करूँ, ज्यांतै चक्कर ना मार भाई। तो ये चल रही है, मौसी होर ने बूझ लूंगा, दो चार दिन चले ही। ना ना भाई, तेरा जीजा फ्री होगा जदे आऊंगी, इब तो ना, घर ने भी काम बढ़ रहा है, इब तो ना बनेगी बात। प्रिया, मौसी आज आया ने खुश ना थी, अर मैं जब पल्ला दिया, जब पीलिए के ताने भी देवे थी, के बात है? भाई, तेरे तै के लुकमा है, तन्ने तो बेरा ए है। मैं इस घर ने वा खुशी ना दे पा रही जो एक बहू का फर्ज हो सै। अर फिर उस बात पर तो स्वाभाविक सा बने है कि अपनी माँ ने ले ले जाए। जब भाभी का बालक ना होवे तो अपनी माँ की सुणावे ना गी। जीजी, इसमें तेरी के गलती है? अर या तो भगवान की माया है। एक बात बता प्रिया, सारा घर का तेरे गैल इसा ए व्यवहार करेंगे? ना ना भाई, बस माँ की सोच थोड़ी पिछड़ी रहगी ना, ज्यांतै इसा व्यवहार करे है, ना तो बाबू ना कहता कदे भी किम्मे। और तेरा जीजा, उसने तो बिल्कुल भी एतराज ना है, वो तो मन्ने कदे न्यू महसूस ही ना होण देता कि मन्ने के गलती कर राखी है, के कमी है मेरे में। बस माँ की सोच थोड़ी बदलनी पड़ेगी। अर वा भगवान जाणे क्यूकर होई। भगवान सुणेगो जीजी। तुम बोल लगे तो आगे। आगे के प्रिया, जै इसी उसी कोई बात हो ने तो बता दिए, आज तेरा भाई आ रहा है। ना भाई, इसी उसी कोई बात कोनी। अर जै कोई बात हो तो के मैं माँ बाबू ने बताऊं ना? तू न्यू कर, बैठ आराम तै, मैं गर्मा गर्म रोटी बना के ल्याऊं तेरे खातर, खा लिए। ना जीजी, मैं रोटी ना खा, मैं जाऊंगा, मैं लेट हो जाऊंगा, मैं थोड़ा टाइम काढ के आया था। भाई, के लेट होनी थी? अर तेरे जीजा होर भी आण आले हो रहे, उन तै भी मिल जाए ना, न्यू कह देंगे आया था, मेरे तै मिल के ना गया। उन तै तो जीजी फेर फेट लूंगा, अर तन्ने तो पता है बाबू ने घणे काम हो जाए घर ने, जाके काम संभालूंगा मैं। ठीक सै भाई, आ जा। ठीक सै। कई बार होगी, बेरा ना इसी के बतलाण लाग रही सै, इनकी बतलाई पूरी ना होली है। कदे बता तो ना देगी अपने भाई आगे सारी। पर ना, न्यू तो उन्हें बेरा सै, अक जै उन्हें थोड़ी सी भी फाल पाड़ी, तो बांध के बोरिया बिस्तरा और घर ने चालती कर दे। तू कर, बैठ आराम तै, मैं गर्मा गर्म रोटी बना के ल्याऊं तेरे खातर, खा लिए। ना जीजी, मैं रोटी ना खा, मैं जाऊंगा, मैं लेट हो जाऊंगा, मैं थोड़ा टाइम काढ के आया था। भाई, के लेट होनी थी? अर तेरे जीजा होर भी आण आले हो रहे, उन तै भी मिल जाए ना, न्यू कह देंगे आया था, मेरे तै मिल के ना गया। उन तै तो जीजी फेर फेट लूंगा, अर तन्ने तो पता है बाबू ने घणे काम हो जाए घर ने, जाके काम संभालूंगा मैं। ठीक सै भाई, आ जा। ठीक सै। कई बार होगी, बेरा ना इसी के बतलाण लाग रही सै, इनकी बतलाई पूरी ना होली है। कदे बता तो ना देगी अपने भाई आगे सारी। पर ना, न्यू तो उन्हें बेरा सै, अक जै उन्हें थोड़ी सी भी फाल पाड़ी, तो बांध के बोरिया बिस्तरा और घर ने। ठीक करया बाबू, दो गाड़ी गिरवा दी रेत की। ये तो मेरे ख्याल में 6 एक महीने बतेरे रहेंगे। हाँ, निकले जाएंगे 6 महीने तो आराम तै। आगे। आगे। दो कप चा बनवा देना, बहू तै कह के। किसने कह दूं? बहू तो भीतर गप्पे मारण लाग रही सै। माँ, किसका फोन आ रहा सै? एक किसे का फोन ना आ रहा, उका भाई आ रहा सै। अच्छा, अमित आ रहा सै के? हाँ। कौन बर आया वो? इब्बे आया था, कई बार होगी। मौसा राम राम। अरे राम राम। ठीक सै बेटा? ठीक है मौसा। और घर में माँ बाबू ठीक सै? सब ठीक सै मौसा। कौन आया था? इब आया था मौसा, मन्ने तो 1 घंटा हो गया। अच्छा। बाबू, यो तो जावे सै, न्यू कहे मन्ने वार हो रही है, मैं तो कहूँ थी, मखा रोटी पानी तो खा ले कम से कम। हाँ, कड़े जागा इब्बे, आज जा रहा था, एक आध दिन डट तू मेरे धोरे। ना मौसा, फेर डटूंगा, इब घर में भी काम है मौसा, लेट हो जाएगा फेर मन्ने। तू तो भाई कदे कोन डटे ने, तावळ में ही आओगा जद भी आओगा। बेबे, घर में काम घणा ही हो जा है, अर किधर चल जा तो बाबू ने एकला ने काम करना पड़े है। मैं डट ना सकता, मन्ने जाना जरूरी है। या बात तो ठीक है भाई, जाना तो पड़ेगा घर में। मन्ने तो ए डर बाटे सै, जणू आड़े पीलिया लेकर आ रहा हो। न्यू किस तरह बोलण लाग रही है तू? ठीक बोलूं सूं, मन्ने ना चाहिए इनका कुछ भी। माँ, के था यो? बेशरम, तन्ने शर्म नहीं आती? यो के करया तन्ने? ठीक करया सै, मन्ने ना जरूरत इनकी क्यां की। कोए प्यार तै मान दे ना, उन्हें शर्मा तै चुचकारा करे, न्यू बगाया ना करे। इनकी मान की भूखी ना हूँ मैं। भाई, तू जा घर ने। प्रिया, यो के था? तू तो न्यू कहती सब ठीक ठाक सै, यो ठीक ठाक सै? भाई, घर में छोटी मोटी बात तो चालती ए रह सै, तू वार ना कर, जा, घर ने चल्या जा। आज तन्ने मेरा सिर कती झुका दिया, क्यूकर नजर मिलाऊंगा मैं प्रिया के माँ बाप तै? तेरा तो आज सिर झुक्या होगा, मेरा तो उस दिन का झुक रहा सै, जिस दिन तै इसका पाँव पड़्या सै म्हारे बगड़ में। तेरे धोरै तो कोई छोड़ण लायक कोन्या। बेटा, तू अपणा बैग तैयार कर, मैं उसने उल्टा बुला के ल्याऊंगा, बेशक जा अपणे घर ने, कोन्या रहणा तन्ने आड़े। हाँ, खंदा दे। ना बाबू, मैं इस घर ने छोड़ के कित्ते ना जाऊं, चाहे माँ किम्मे कह ल्यो अर किम्मे कर ल्यो। किसी बात करण लाग री, आड़े घुट घुट के मर जाएगी तू। कोई बात ना बाबू, इस घर ने छोड़ण तै अच्छा तो मेरे लिए मरना ए है। बेटा, इतनी नाजां तै ल्याया था तन्ने इस घर की बहू बणा के, अर ये आंसू काढण मेरे तै देखे ना जांते। मान ले मेरी बात, चली जा अपणे घर ने। जावै किसके? सारे पेट भर के रोटी खाणा भी ना दे। मेरा हाथ उठ जाएगा। सुणै के, तू इसने भीतर ले जा। माँ, आज तो मैंने तेरा बेटा जीते जी मार दिया है। ना माँ, तन्ने के राखी इसकी? न्यू तो देख ले, इसका भाई आ रहा है, उसके स्यामी तू इसने इतनी सुणाण लागी। जरूरी था उन ताईं भी बताणा, उन्हें भी तो बेरा पट्टै, अक क्यूकर हम उनके बोझ ने ओट रहे सां। पट रहा है माँ बेरा, किसे दिन तेरा भी बेरा पट जावैगा। के बेरा पटेगा? आया चाल के ने। क्यों इस बसे बसाए घर ने उजाड़न लाग रही है तू? मैं इस घर ने बसाण के काम करूं सूं, याड़े तै डग जा तो अपणे छोरे ने मैं हट के ब्याह ल्यूं। ब्याह लेगी हट के, ब्याह लिए। मैं माड़ी लागूं सूं कहंती, न्यू ना बेरा अक मैं भी घर के भलाई खातर लाग रही सूं सब किमे करण। आए, मन्ने तेरे तै इतनी बै कह ली, तेरे किमे असर कोन्या होता? के हो गया माँ? क्यों, तू क्यों पड़ी आड़ै? डिग क्यों ना जाती? कम तै कम तू लिकड़ जा, तो मैं अपणे छोरे ने हट के ब्याह ल्यूं। माँ, किसी बात करण लाग रही है? ठीक कहूँ सूं। माँ, यो घर मेरा ही है, अर मेरे बाबू ने तो विदा करते टाइम एक बात कही थी कि बेटी, इस घर तै तेरी डोली उठ रही है अर आगले घर तै अर्थी उठणी चाहिए। फिर वा तेरी अर्थी भी ना उठती, कद उठेगी? माँ, मेरी के गलती है इसमें? अर तेरे माँ बाप ने न्यू कोन्या सिखाई अक बिना बाळकां लुगाई की कदर कोन्या होया करे सै? माँ, सब किमे सिखा राख्या है अर कदर भी हो सै, पर कदर करण आळे होणे चाहिए। तमे क्यों सुणाते रहो घर में, और तो कोई किमे ना कहता। हाँ, और किसे ने कोई किमे कहता तो कोन्या। जो गाम गुआंढ की लुगाई सै वे मन्ने ही कहवैं सैं। माँ, तू फिर शुरू होगी। हाय, ना शुरू होऊं तो और के करूं? तमने या तो सुबकती दिख जा है, ए मेरा भीतरला रोवै सै, वो कोन्या दिखता किसे ने। पर माँ, तू इस कानी देख ले एक बार, या के रोंती कोनी, तन्ने इसका रोणा ना दिखता? या तो फंड करके खड़ी हो जा सै, इसने आवे के है, या आंसू टड़काण तै न्यारा। प्रिया, ले, तेरी खातर साड़ी ले आई थी, उनने दी सै, काल हम गए थे, ले। कोई जरूरत ना सै इसते देण की, के करेगी या साड़ी का? क्यों माँ, इसके नाम की आई सै, तो इसने मिलनी भी चाहिए। हाँ, इन्हें मिलनी चाहिए, लेके तो या धर लेगी। इके नाम की तारेगा कौन है? ये डंगवारे हों सैं। तो माँ, टेम आवैगा जब उलाहणा भी उतर ज्यागा। कित उतर ज्यागा? लागे हैं इके लखण किते उलाहणे तारण के। माँ, टेम आवैगा जब सारे काम हो जांगे। अर मैं तो न्यू कहूँ सूं, आपां तो दो दो देवांगे। इस जन्म में कोन्या ये ख्वाब पूरे होवें, ये ख्वाब ख्वाब रह जांगे बेटी। माँ, कम तै कम तू सोच तो सही लिया कर, के बेरा जबान तै कद के लिकड़ जा अर वाए साच हो जा। दिखे सै, 4 साल हो लिए ब्याह ने, आज ताईं किसे की जबान तै ना लिकड़्या कुछ। पर बेरा ना के किस माटी की बण रही सै। माँ, के जरूरत थी फेर तो उसके आगे ये बात करण की? ये मेरे ऊपर के बीत रही सै, अर मैं कुछ कहण ते भी गई के? माँ, बीत तो उसके ऊपर भी रही सै, वा के बाट ना देखती कद सी बाळक हो, कद सी बाळक हो। ठीक सै, जब लुगाई के हाथ में भी हो सै किमे, सारा ऊपरला ए कोन्या करे किमे। ठीक सै माँ, इतने कुण समझावे, हम तो समझा समझा छिक लिए। अर वाए बात सै, अर एक तो सै तेरा घर ना है। फेर एक बात बता, सब के न्यू कहा करे, जुण सी आंगली ने काटो, उसे में दर्द हो सै, अपने बराबर का होणा चाहिए सारे। कोई ना यो माँ। सै तेरे नाम का सै, अर वो होवे तो उसके नाम का होवे। कोई बात ना माँ, न्यू हो जाया करे, किसे के वारी हो, किसे के बखत तै बाळक हो जा। वो कहना हुआ कद्दे भी। अर ले, इस साड़ी ने धर दे, देण की जरूरत नहीं सै उस ताईं। समझा दिया तेरे तै। ठीक सै माँ। या भी के ठाडी मातण बन रही सै। ये ढाल कर रहे हैं, जणू तो मेरा ए मेरा जरूरत सै। मैं यही करके न छाती पर धर के लेके जाऊंगी। यो कुणबा कबीला सब का होगा। देख, माँ ने कितनी आसानी तै कह दी कि दूसरा ब्याह कर दूंगी, our new भी दिखावे कि मन्ने दुख है, पर मेरा दुख कोई ना समझता। माँ ने न्यू सोचनी चाहिए, जितना दुख उसने है, उसतै घणा तो मन्ने होगा ना। प्रिया, क्यों है, रो क्यों है? राणा, आप तै एक बात कहनी थी। बोल तो, बोल बात, एक की बात होगी। मानोगे मेरी बात? हाँ, बोल। तुम दूसरा ब्याह कर ल्यो ना। हैं? हाँ, ठीक कह रही हूँ मैं। किसी बात करे है यार ये? देखो, माँ बाबू की भी इसमें कोई गलती कोन्या। माँ ने भी चाहिए कि जिसा मेरा बडलिया बेटा है, उसे का बराबर छोटनी हो। और मैं थारे परिवार ने वा खुशी ना दे पा रही, तो के हो गया जो दूसरा ब्याह कर ल्योगे तो? इसमें प्रिया, तेरा दिमाग ठीक है? किसी बात करण लाग रही है यार ये? तन्ने न्यू बेरा मैं तेरे ते कितना प्यार करूँ हूँ, और ब्याह करण की तो बहुत दूर की बात है यार, मैं सोच भी कोनी सकता या चीज। राणा, मैं इस घर ने छोड़ के कित्ते ना जाऊं। कदे थम न्यू सोच रहे हो अपने घर ने चली जाऊंगी, मैं उरे ही रहूंगी, पर बस थम दूसरी शादी कर लो। यार एक बात बता मन्ने, तेरे ते ये बात कही किसने है? माँ कह थी मेरे ते। यार माँ खातर है ना बहुत छोटी बात होगी, लेकिन मेरे खातर बहुत बड़ी बात है यार। और मैं इब जाऊँ, माँ ते बात करूंगा पहले। ना, माँ ते, मेरी बात तो सुनो, माँ ते कोई बात ना करनी। बस जो मैं आप ते कह रही हूँ ना, वा बात मान लो मेरी, हाथ जोड़ूं। ये काम ना करे यार, ठीक है? मेरे खातर यार तन्ने बेरा ना सब पहले तै है यार। और माँ इसे काम करेगी तो यार अपना घर किस तरह चलेगा यार? माँ अपनी जगह बिल्कुल ठीक है। कोई ना, तू चुप हो जा, न्यू ना करे, मैं माँ ते बात करूंगा। मेरी बात तो सुनो। सुनो मेरी बात, रुको एक बार। प्रिया, विक्की, सुनी कोनी, ये न्यू तावळ तावळ में कित गए हैं भाजे भाजे, देखो तो सही। सुरेश, जा कुणाल ने लिया बेटा, कई बार हो लिया उन्हें खेलण गए ने। तो के हो गया माँ, बालक खेल लिया करे। बेटा, इसा जमाना ना रह रहा, कोई चोट मार देगा और ऐसा खेल खेल। बाबू, आज तो माँ ने जम्मा ए हद कर दी है। माँ ने? हाँ। क्या बात होगी? बेरा के बोली प्रिया ते? हाँ। न्यू बोली, तू अपने घर ने चल जा, मैं छोरा का दूसरा ब्याह करूंगी। अरे ओ बेशरम, सारी शर्म बेच खाई के तने? ठीक बोलूं सूं। क्या ठीक बोल रहा है तू? क्यों? मैं तो न्यू चाहूँ दोनों बालक बराबर के हो जा मेरे। इस सारे गांव में मेरी इज्जत के झंडे गाड़ दिए तू। गुड्डा गुड़िया खेल है यो? अक जी करे जब ब्याह कर ले, जब छोड़ दे। तो के धोखूंगी मैं इसने धर के ने, जब बालक ना दे सकती थी मने। तो माँ, इब्बे कौन सा टेम लिकड़ गया, इसकी उम्र के होई सै इब्बे? हाँ, बाहर लिकड़ेंगी मत। माँ, मन्ने इस चीज ते कोई एतराज कोनी, तो तू एतराज क्यों करे इस बात ते? फालतू बोलण की जरूरत ना सै, मैं भी ना चाहूँ तेरी वंश बेल आगे बढ़े। बाबू, लो सुन लो, फालतू भी मैं बोलूँ हूँ। अर वंश बेल चाल ना रही है, कुणाल रहा। कुणाल अपनी जगह है, इसके नाम का तो कोन्या। बाबू, मन्ने इस बात पे कोई एतराज कोन्या, तम सारे क्यों बहस कर रहे हो? मन्ने तो कह दी इन ते, कर ल्यो दूसरा ब्याह। बेटा, साची बात तो कही ए जागी, खामखा की तू बात कर रही है या? तने कही सै अक सिखाया सै यो? ना माँ, मन्ने इसा किमे ना कहा, मन्ने तो खुद कही है इन ते चला के कि हाँ। दूसरा ब्याह कर ल्यो। तू ना सिखावे ना तो इतना पाट के ना आवे। माँ, इसका सिखायोड़ा क्यों बोल रहे हो? बालक कोनी रह रहा, सारी समझ है इसमें। रहण दे, दिखे सै जितनी समझ सै इसमें। भागवान, बस लेण दे ढूंढने, चुप हो जा। मैं बसाणा खातर कर रही सूं। बसाओ का उजाड़ा है तू तै। माँ, एक बात बता, ब्याह तो तू कर देगी दूसरा, जब फिर भी बालक ना होए तो फिर तीसरा ब्याह करेगी? अपनी जबान ने संभाल कर राखे, फालतू बोलण की ना कही। जरूरी थोड़ी है कमी इसमें हो, कमी इसमें भी तो हो सके है। मेरे बेटे में कोई कमी नहीं सै। बाबू, कमी तो किसे में कोनी, टेम आवेगा जद आप हो जाएंगे। कौन सा डॉक्टर ने कह दी कि इनमें कमी सै? खामखा का फितूर बाड़ रही दिमाग में तू। फितूर ना बाड़ रही। चल बेटा, आजा, ये ना सुने। बहुत बढ़िया भाई। चिंता ना करो, हम समझाएंगे। चल। बाबू, इस माँ ने तो ना दिमाग खराब कर लिया। भाई, मेरे काबू तै तो बाहर हो रही है बात, थारी मान ले, तम देख लो। सारी हाण इस बहू के गेल पड़ी रहे। मैंने तो देख ली समझा के। हाँ माँ, ये बता, क्यों पकड़ के ल्याई है? बेटा, बात इसी है, अक देख, इनकी समझाई होड़ तो बात समझ में आमती नहीं। अर बात सुन ले, मैं भी तो माँ ए हूँ, मैं न्यू चाहूँ हूँ तू बराबर का हो जा। अरे सबके बालकां के थारी गेल्यां ब्याह होयोड़ा के बालक हो लिए, इसके कुछ बालक कोन्या होवे, तेरी वंश बेल आगे नै चल जाएगी। अरे मैं के माड़ी सोचूं सूं? माँ, तै बार बार इसे बात नै क्यों दोहराण लाग रही है? तै के करूं, माँ सूं, मैं भी अपणी आंख्यां के जीमते जी न्यू देखणा चाहूं सूं, अर तू भी बराबर का हो जा। तो माँ, बराबर का तो हूँ मैं, इब इस चीज पे प्रिया नै थोड़ी छोड़ देंगे। इसमें प्रिया की क्या गलती है माँ, मन्नै न्यू बता दे एक बार। अरे गलती सै, न्यू कहा करां लुगाई तो पां की जूती हो सै, एक टूट जा दूसरी आ जा। अच्छा माँ, बहुत बढ़िया बात सिखावै माँ अपणा बेटा नै। घर की वंश बेल चलाणी बहुत जरूरी हो सै। माँ, मानूं मैं वंश बेल चलाणी जरूरी होवै है। एक बात बता माँ, जै अपणै छोरी होती अर उसके गैल या चीज बण जाती, वे उसनै धक्के मार के उरै काढ देते अपणे घर नै, तो आपां किस तरह की चीज सहन कर लेते? क्यों, म्हारै छोरी होती तो कुण राख ले है? बिना बालकां लुगाई की कदर ना होया करै बेटा। ना माँ, गलत है या बात माँ तेरी। देख, मैं तो तन्नै सुथरी ढाळा समझाऊं हूँ, हाथ जोड़ूं सूं बेटा तेरे आगे, छोड़ दे बहू नै। माँ, मन्नै क्यों शर्मिंदा करै है माँ? तन्नै बेरा है, मैं प्रिया के बिना कोनी रह सकता माँ। अपणी माँ बिना रह लेगा? माँ, तै भी मेरी माँ है माँ, मैं तन्नै भी कोनी छोड़ सकता, उसनै भी कोनी छोड़ सकता माँ। विक्की, देख ले बेटा, जै तन्नै या बहू नहीं छोड़ी ना, तो तू अपणी माँ नै जीमती नहीं देखेगा। माँ, तै मन्नै इसी दुविधा में क्यों गेरण लाग रही है? उरै नै कुआं अर उरै नै खाई। बेटा, तू समझता क्यों ना? मैं जो किमे कहूँ सूं, तेरे भलाई खातर कहूँ सूं। अरे तू ना समझता, वा भी समझ गई इस बात नै। जब तै तन्नै न्यू कहवै सै तू दूसरा ब्याह कर ले, अर जै इतनी बात गलत होती तो वा क्यों कहवै है अक तू दूसरा ब्याह कर ले? माँ, मन्नै बेरा है वा किस तरह कहण लाग रही है। एक बार उसका दिल तै पूछ के देख जाके। के दिल तै बूझूं? वा भी समझै सै अक उसमें कमी है। माँ, तै एक बात की फेर जिद करे बैठी है। मैं जिद ना करती, इब तो तेरा यो भूत सवार हो रहा है। जब आँख खुलेंगी ना, जब समझ में आवैगी तेरे। सब टाइम टाइम की बात होवै माँ। अरे वो टाइम नै बिचास के कहूँ सूं ये बात मैं तन्नै। माँ, 100 बातां की एक बात है, मैं प्रिया नै कोनी छोड़ूं। देख लिया विक्की, न्यू अपणी माँ का मरी होड़ का मुंह देखेगा। प्रिया, प्रिया, रोवै क्यों है यार? यार देख प्रिया, मन्नै बेरा यार, तन्नै सारी बात सुन ली म्हारी यार। हाँ, इब मेरी बात और सुनो, आप दूसरी शादी कर लो। या बात ना कह यार प्रिया यार। बस, मैं लास्ट बार बोल रही हूँ, ना तो सच में घर में कुछ ना कुछ बहुत गलत हो जाएगा। आप मेरी बात मान लो। यार, मन्नै क्यों शर्मिंदा करण लाग रहे हो यार? उरै नै माँ शर्मिंदा करै, उरै नै तू शर्मिंदा करै है यार। शर्मिंदा होने की कोई बात कोनी। और हाँ, या बात भी ठीक है, आप ना चाहते के कि आपनै भी कोई पापा कहण वाला आवै? आप यार, मन्नै कोनी चाहिए यार, किन्ने भी यार। ना, प्लीज मेरी बात सुनो। माँ भी न्यू चाहवै है कि मेरे दोनों बेटे बराबर के हो जा, आप किसे के मुंह कानी ना देखो। और सच बात है, माँ बाप की इसी आत्मा हो सै। मैं थारे तै कह रही हूँ ना, जब मन्नै कोई दिक्कत नहीं है, तो आपनै क्यों दिक्कत है? प्रिया, मैं किस तरह कर लूँ यार दूसरा ब्याह यार? किसी बात करै यार तू? क्यों, क्यों ना कर लो? क्या हो गया? ये मेरा मैं कोनी कर सकता प्रिया दूसरा ब्याह यार, मैं कोनी छोड़ सकता तन्नै यार। ना, जरूरी ना है जो खुशी मैं ना दे पा रही, वो दूसरी भी ना दे। के बेरा मेरी ए किस्मत खराब हो, आपकी किस्मत तो ठीक है ना? सब हो जाएगा यार, टाइम लागै, देर हो दुरुस्त तो बढ़िया होगा सब किमे। रो ना यार, तू जी दुखी ना करै यार, ठीक है? माँ, ले रोटी खा ले। मन्नै किसी रोटी भावै है, इतने ना ही आई घर तै लिकड़ लेगी, इतने ना खाऊं मैं रोटी। माँ, रोटियां तै भी क्यों रूसै सै? ना तो बीमार हो जाएगी, ले खा ले। मन्नै ना खाणी, मेरी घीटी तै नीचे कोना उतरती। माँ, पूरे 3 दिन हो गए थमनै रोटी खाए। मैं के थारे गासे खोसूं हूँ, कम तै कम रोटी तो खा ल्यो। उस दिन छक कै रोटी खाऊंगी जिस दिन तू ही घर तै चल जाएगी। माँ, किसी ओळी बात करो सो? ओळी ना करती, ठीक करूँ सूं। कोई बात ना माँ, पाछे बात करांगे इस मामला में, तो ले रोटी खा ले। ना खाऊं, चाहे मैं मर जाऊं, पर मैं रोटी नहीं खाऊं, इतने या ही घर में रहवेगी। माँ, देख, तू इतनी कड़वी बोलै है ना, उन्हें भी भुंडी लागै है, सारी लागती होगी, ठा ले जा बेबे तू इन रोटियां नै आड़े तै। माँ, बीमार हो जाएगी, फिर डॉक्टर के ठाई ठाई हांडांगे। कोई बात ना, मैं मर जाऊंगी, सबकै सीळक हो जाएगी। माँ, किसी बात करो हो, हैं? म्हारै क्यों सीळक हो जाएगी? मैं बुरी लागू हूँ? किसे नै राह की करूँ हूँ, कहूँ तो भुंडी लागू सूं। माँ, फेर कहूँ सूं, खा लियो रोटी। ले जा इनने, अर मेरे ते टोकण की भी जरूरत नहीं सै। ठीक सै माँ। जब मेरे ते रोटी खवाणी होगी ना, अर तो या ही घर ते चल जाएगी। ठीक सै माँ, ऊं तो तू बड्डी स्याणी है, तन्ने के समझाऊं, तन्ने खुद सोचणी चाहिए के करण। सोच रखी है मन्ने सारी। हाँ, मैं सोचूं सबके बारे में, और सोचते सोचते ये दिन आ रहे हैं। जिस दिन सोचना बंद कर दिया, उस दिन तो बेरा ना क्या हाल होगा मेरा। यार, ट्रॉली भी सारी जंग खाए पड़ी सै, पेंट करवाणा पड़ेगा ईब भी, कोई ना संभाले। बाबू। हाँ बेटा। चलो ना भीतर जाके माँ ने समझाओ एक बार। के हो गया इब? रोटी ना खांदी, 3 दिन हो लिए। मत ना खाण दे, बढ़िया सै, मरण दे। बाबू, न्यू क्यूकर बोलो सो? और के कहूँ, समझती है कोनी मेरी बातां ने। तो वा तो ना समझती, आप तो समझो हो। वा तो बेटा कैकई की ढाला है ना, जिद लगाए बैठी है। कैकई की वजह ते रामायण होगी थी, अर या भी घर ने पाड़ेगी। कोई बात ना बाबू, आगे नहीं बधनी चाहिए रामायण। चलो, समझाओ ना माँ ने। मैं ना जाऊं बेटा, और इस बात का आज फैसला करके छोड़ूंगा मैं। उन दोनों धोरै फोन मिला दे, आज बताऊंगा उन्हें मैं। ठीक सै बाबू, फोन तो मैं कर दूंगी, मेरी भी मान ल्यो। चलो, समझा दो, के बेरा टूक खा ए ले। चल। इस घर की खुशियां का मन्ने गला घोट दिया और सब किमे मेरी वजह तै हो रहा है। यो आदमी भी मेरी एक ना सुनता। हाँ, जिंदे जी मन्ने बेरा है, यो कदे दूसरा ब्याह नहीं करेगा। और अगर मैं इस घर में जिंदा रही, तो इस घर की खुशी कदे नहीं आवेंगी। इसते बढ़िया मेरा मरना ही ठीक है। खड़ी होइए, खड़ी हो। के चाहवै तू? के मैं ना चाहती, और जो चाहूँ सूं ना, वो तमने सबने बेरा सै। बेटा, वो छोटली बहू ने बुला के ल्या के बे। आज मन्ने फैसला ही करणा सै। के बुलाओगा उन्हें और के फैसला करेगा? मेरे फैसले मन्ने करने आवे सै। तन्ने बहुत दिन हो लिए मेरे सिर पर नाचते ने, ये घर का ढूंढ बना दिया तन्ने। मन्ने कुछ ना करया। बहुत दिन हो लिए मन्ने बर्दाश्त करते। माँ, बाबू, प्रिया, प्रिया बोलती कोनी बाबू, एक बार चाल के देखो ना। प्रिया, ए प्रिया। इब खा लिए छक छक कर रोटी, तेरे रास्ते का कांटा हट गया। जब मन्ने के न्यू बेरा था अक या ओड़ कदम ठा लेगी। जब तक ना कुछ भाया करती इसके, बालक ना होता, बालक ना होता। माँ। देख ले के करया तन्ने। तन्ने तो बालक चाहिए थे, तन्ने न्यू सोची अक या भी किसे की बालक सै, उन पे के बीतेगी, हम क्यूकर बतावांगे उनने अक उनकी छोरी कोनी रही इब। ए डिम्पल, मैं तो न्यू सोचूं थी, अक मेरे इतनी कहे सुणे तै ये अपने घर ने चली जाएगी। माँ, घर ने तो कोन गई या, पर तेरे घर तै तो हमेशा खातर चली गई। इब तो राजी। शर्म कोना बेटा इसके, जी तो इसा करै ना मार दूं। फिर मेरे ना मारे पाछे तै के या जीमती हो जाएगी? माँ, तेरे इब भी अफसोस कोनी, माणस घर तै चल्या गया, अर के बोलण लाग रही है तू? बाबू, भाभी, के है यो? विक्की। विक्की, भाई संभाल। स्याणा देख ले, माँ ने के कर दिया यो। रोज ताने मारा करती ना उठती बैठती के, इब कोन सुणे या ताने। चाहे कितना ही बोल ले माँ, इब ना सुणे या तेरे एक भी। सुणा लिए माँ, इब किसने सुणावेगी तेरे ताने? संभाल बेटा अपने आप ने। दिखा अपने छोरे के आंख्यां म्ह आंसू तन्ने। माँ, आज तन्ने तेरी औलाद खत्म कर दी इस घर तै, माँ। छोरे की जिंदगी खराब कर दी तन्ने। प्रिया, बाबू। बस बेटा, बस। तो राजी होगी माँ। बस। भाभी। तन्ने एक बार भी कोनी सोची माँ मेरे बारे में। सब कुछ आगे तै आगे करया करती तेरे खातर या। अपनी माँ तै ही बढ़ के मानी थी तू। इतनी इतनी कहा करती माँ इसने, फिर भी या तेरे आगे कदे चूं कोनी करा करती माँ। मन्ने किसी रोटी भावे है, इतने ना ही आई घर ते लिकड़ लेगी, इतने ना खाऊं मैं रोटी। बेबे, ले मेरे ते दे, मैं काढ दूंगी। ए, तू और काम घणे करे से, ले मैं काढ दूं सूं। ना, ना, मेरे ते दो, थाने भी तो बहुत काम हो जे हैं, और कुणाल के कितने काम हो जा, जाओ। अच्छा, ठीक से, कोन माने ने तू, काढ ले तो। बाबू, लो, पानी पियो। ए बेटा, मन्ने तो पानी मंगाया भी ना था। फिर बाबू, मन्ने आपकी खांसी की आवाज सुन गई तो मैं ले आई। देख मेरा बेटा, सबका देख कितना ध्यान रखे है तू। क्यों बाबू, थम सब मेरे अपने ही तो हो, और मैं ना ध्यान रखूंगी तो कौन रखेगा? अब नू कितने दिन उदास रहोगी नू प्रिया? भगवान ने लिखे जिंदगी में उदासी दी, तो खुश क्यूकर रहूं? इसी बात ना करे यार, तने बेरा इब मैं जीऊँ हूँ, मैं मरया थोड़ी हूँ यार। बेटा, एक कप चाय बना दे। जो भाज भाज के आगे आगे काम करया करती बेचारी, वा तो चली गई। मेरा तो इस घर में बड़ने जी ना करता। छोड़ दे इन बातां ने, वे बात याद करे तो के उल्टी आ जाएगी। माँ, उल्टी तो कोनी आवे, फिर के करां? माणस घर ते चल्या जा है, भूल्या थोड़ी ना जा है। बेटी, मानना हूँ मैं इस बात में, अगर ना भूल सकती हूँ। इस गलती खातर कदे माफ नहीं करूं मैं तने। बाबू, न्यू ना करो। और के कहूं बेटा? मेरे भी पछतावा सही इस बात का। मैंने कदे ना सोची थी कि या बात न्यू बन जाएगी और वो हमने छोड़ कर न सदा के खातर चली जाए। माँ, सच्ची सच्ची बताइए, जे तने बेरा होता तो उसने दुखी नहीं करती तू? बेटी, मैं सिर्फ न्यू चाहूँ थी अक विक्की का भी बालक हो जाए। रहण दे भी, मगरमच्छ के आंसू मत दिखावे। सारी बेरा मने जिसी सै तू। ठीक से बाबू, मैं चाय बना ल्याऊँ। वा मरी कोन्या, मारी सै तने। ये तो क्या मैं कह रही हूँ, तेरे कसूर में सूं। पर जिस दिन तक गई से, न्यू लगा ले विक्की ने भी होश नहीं संभाला से। बावला सा हो गया छोरा कती। इब क्यों पछताओ से? विक्की। कित जा रहा तू? जाऊं बापू, मैं इस घर में क्या करूंगा रह के? बावला हो रहा है के तू? मैं रहा इस घर में, तेरी भाभी रही, तेरा भाई रहा। विक्की, ये बैग लेके कित जा से तू? भाभी, प्रिया कोन रही तो मैं क्या करूंगा रह के? छोड़ इसने, छोड़ दे। बाबू, माँ कर लेगी जो करना है, मैं कोन रहूं इबड़े। विक्की, घर छोड़ के ना जा। पड़ गई होगी कालजे में ठंडक। देख ले, प्रिया तो चली ही गई। हाँ, देख ले, यो भी चला गया घर छोड़ के ना। या तो मेरी बहुत बड़ी गलती है जी। एक फूल के चक्कर में मैंने अपने घर के दो फूल खो दिए। हाथ मत लगाओ मेरे। आज के बाद इस घर के किसी इंसान गैल तेरा कोई रिश्ता कोन्या। तू इस घर में रहेगी जरूर, पर एकली और घुट घुट के। कोई बात नहीं करेगा तेरे गैल। बाबू, वो विक्की कित गया? बेटा। आ जाओ भीतर ना, आ जाओ, किसे से कोई बात मत करो।